بسم الله الرحمٰن الرحيم अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। आज के लेक्चर का आगाज़ एक अच्छी बात से करते हैं। प्यारे बच्चों, दुनिया में कामयाबी चाहते हो तो माँ बाप की खिदमत करो। जी स्टूडेंट, आज के टॉपिक हमारी हैं 12 सबक। 12 सबक जो हैं सिंध टेक्स्ट बुक बोर्ड आसान सिंधी किताब मैट्रिक क्लास से ये सबक लिया गया है, जिसके आज मैं MCQs यानी खाली जगह जो हैं आप लोगों को समझा देता हूँ। जो बच्चा पहली मरतबा वीडियो देख रहा है, वो सब्सक्राइब और लाइक ज़रूर करें, ताकि आने वाली वीडियो जो हैं आपके पास पहली फुर्सत में पहुँचे, आप उसको देखकर सुनकर आप अपने सब्जेक्ट की सही तरीके से तैयारी कर सकें। खुद भी देखें और दूसरे दोस्तों को भी इस चैनल की लिंक दें, ताकि उनका भी सब्जेक्ट में बेहतरी आ जाए। आइए रीडिंग की तरफ। नंबर 1 है, अरशद ऐं सलीम पाण में डैश हुआ। अरशद और सलीम आपस में डैश थे, यहाँ पर लफ्ज़ आएगा दोस्त। नंबर 2 है, हू पाड़ेसरी ऐं हम क्लासी बि हुआ ऐं डैश बि गॾिजी वेंदा हुआ। वो पड़ोसी और हम जमायत, यानी एक ही क्लास में हम जमायत भी थे और डैश भी साथ जाते थे या मिलकर जाते थे। यहाँ पर लफ्ज़ आएगा स्कूल। नंबर 3 है, अरशद मैट्रिक पास करे डैश में पढ़ण हलियो वियो। अरशद मैट्रिक पास करके डैश में पढ़ने चला गया। यहाँ पर लफ्ज़ आएगा शहर। नंबर 4 है, सलीम पंहिंजे पीउ सां डैश संभालण लॻो। सलीम अपने वालिद से डैश संभालने लगा। लफ्ज़ आएगा यहाँ पे बनियो। नंबर 5 है, अरशद घणो ई चाहियो थे त सलीम वधीक पढ़े, पर सलीम जी घरू हालत उन जी इजाज़त न थी ॾिनी। अरशद ज़्यादा ही चाह रहा था या बहुत ही चाह रहा था कि सलीम मज़ीद पढ़े, लेकिन सलीम की घरेलू हालात उसको डैश नहीं दे रही थी। यहाँ पे लफ्ज़ आएगा इजाज़त। नंबर 6 है, अरशद जी बदली पंहिंजे ही डैश में थी। अरशद का तबादला अपने ही डैश में हुआ। यहाँ पे लफ्ज़ आएगा ज़िले। नंबर 7 है, अरशद पढ़ी वॾो इम्तिहान पास करे वॾे डैश ते वञी पहुतो। अरशद पढ़कर बड़ा इम्तिहान पास करके बड़े डैश पर जा पहुंचा। यहाँ पे लफ्ज़ आएगा ओहदे। नंबर 8 है, अरशद ॻोठ में अचण जो किन्हनि खे बि कोन ॾिनो हो। अरशद गांव में आने का किसी को भी डैश नहीं दिया था। यहाँ पे लफ्ज़ आएगा इतला। नंबर 9 है, अरशद डैश जे वक़्तु ॻोठ पहुतो हो ऐं सिधो सलीम जे ॿनियुनि ॾांहुं हलियो वियो। अरशद डैश के वक़्त गांव पहुंचा था और सीधा सलीम की ज़मीन के तरफ चला गया। यहाँ पे लफ्ज़ आएगा शाम। नंबर 10 है, ॻोठ जे डैश में बि हुनखे अॻी रौनक नज़र न आई। गांव के डैश में भी उसको पहली रौनक नज़र नहीं आई। लफ्ज़ आएगा घिटियन। नंबर 11 है, अरशद हिकदमि पंहिंजे डैश जो आवाज़ सुञातो। अरशद एकदम अपने डैश की आवाज़ पहचानी। यहाँ पे लफ्ज़ आएगा दोस्त। नंबर 12 है, सलीम होरिया करे दरवाज़ो खोलियो ऐं अरशद खे डैश अंदरि कयो। सलीम आहिस्ता करके दरवाज़ा खोला और अरशद को डैश अंदर किया। यहाँ पे लफ्ज़ आएगा छिके। या सलीम होरिया करे दरवाज़ो खोलियो ऐं अरशद खे डैश अंदरि कयो। सलीम आहिस्ता करके दरवाज़ा खोला और अरशद को डैश अंदर ले आया। यहाँ पे लफ्ज़ कहेंगे ले आया। यहाँ पे वर्ड आएगा छिके। नंबर 13 है, नंबर 13 है, अरशद ॾिठो त सलीम ॾाढो डैश हो। अरशद ने देखा कि सलीम बहुत डैश था। यहाँ पे लफ्ज़ आएगा घबरायल। नंबर 14 है, सलीम जॾहिं अरशद खे ॻोठ जी बर्बादी जो अहवाल ॿुधायो त अरशद खे ॾाढो डैश थियो। सलीम ने जब अरशद को गांव की बर्बादी का अहवाल बताया तो अरशद को बहुत डैश हुआ। यहाँ पे लफ्ज़ आएगा दुख। نمبر 15 آهي، ڊيش ڳوٺ جي سک، امن ۽ خوشيون ختم ڪري ڇڏيون هيون. ڊيش ني گائون ڪي سک، امن اور خوشيان ختم ڪر ديي ٿي. يهان پي لفظ ڪيا آئي گا؟ ڌاڙيلن. نمبر 16 آهي، ماڻهن جي چپن تان ڊيش گم ٿي وئي هئي. لوگون ڪي هونٺ سي، هونٺون سي، ڊيش کو گئي ٿي. يهان پي لفظ آئي گا مرڪ. نمبر 17 ڌاڙيلن جي ڪري رات ۽ ڏينهن جو به ماڻهن گهر مان ٻاهر نڪرڻ ۾ ڊيش محسوس ڪندا هئا. ڊاڪون ڪي وجه رات اور دن ڪو ڀي لوگ گهر سي باهر نڪلني ۾ ڊيش محسوس ڪرتي ٿي. يهان پي لفظ آئي گا ڊپ. نمبر 18 ارشد دل ئي دل ۾ پنهنجي ڳوٺ کي مڪمل تباهي ۽ برباديء کان بچائڻ جو ڊيش ڪري ورتو. ارشد دل ئي دل ۾ اپني گائون ڪو مڪمل تباهي اور بربادي سي بچاني ڪا ڊيش ڪر ليا. لفظ آئي گا يهان پي فيصلو. نمبر 19 ارشد پڪو ارادو ڪيو ته هو هر ڊيش ۾ پنهنجي ڳوٺ ۾ سک، امن، خوشي واپس آڻيندو. ارشد پڪا ارادا ڪيا ڪي وو هر ڊيش ۾ اپني گائون ۾ سک، امن ۽ خوشي واپس لائي گا. تو يهان پي لفظ آئي گا سورج. ارشد نمبر 20 هي. ارشد ڳوٺ جي ماڻهن سان ان ۾ ان ڊيش ۾ هڪ گڏجاڻي ڪئي. ارشد گائون ڪي لوگون سي اس ڊيش ۾ ايڪ اجلاس ڪيا. لفظ آئي گا يهان پي ڏس. نمبر 21 هي. ارشد ڳوٺ کي چيو ڳوٺاڻن کي. ارشد ڳوٺاڻن کي چيو ته ٻڌي ۽ ايڪي سان همت ۽ بهادريء سان انسان ڊيش به ڏاري سگهي ٿو. ارشد گائون والون ڪو ڪها ڪي اتحاد اور يڪجهتي سي همت اور بهادري سي انسان ڊيش بي ريزا ڪر سڪتا هي. يهان پي لفظ آئي گا ڏونگر. نمبر 22 هي. اسين به هڪ ٻئي جي ساٿ ۽ ڊيش سان ڌاڙيلن جو مقابلو ڪنداسين. هم بي ايڪ دوسري ڪي ساٿ يعني مدد اور ڊيش سي ڊاڪون ڪا مقابلا ڪرين گي. يهان پي لفظ آئي گا سهڪار. نمبر 23 هي. ارشد جي ڳالهين نوجوانن ۾ ڊيش ۽ جذبو پيدا ڪري ڇڏيو. ارشد ڪي باتون ني نوجوانون ۾ ڊيش اور جذبه پيدا ڪر ديا. يهان پي لفظ آئي گا جوش. نمبر 24 هي. هڪڙي ڏينهن هنن کي ڌاڙيلن جي چرپر جو پڪو ڊيش مليو. ايڪ دن ان ڪو ڊاڪون ڪي حرڪت، چرپر معني حرڪت ڪهين گي، ڪا پڪا ڊيش ملا. اطلاع. يهان پي لفظ آئي گا اطلاع. 25 هي. سليم جو ڊيش رت وهي چڪو هو ۽ هو بيهوش هو. سليم ڪا ڊيش خون، رت کهتي هين خون ڪو، جس ڪو بلڊ بهي هم کهتي هين، خون بهه چڪا ٿا اور بيهوش ٿا. يهان پي لفظ آئي گا سليم ڪا خون بهه چڪا ٿا اور بيهوش ٿا يعني يهان پي لفظ آئي گا ڪافي. نمبر 26 هين پکين جي مٺڙن ڊيش تي سليم جي اک کلي. پرندون ڪي پياري ڊيش پر سليم ڪي آنک کلي. يهان پي لفظ آئي گا آوازن. نمبر 27 هي. سليم ڏٺو ته سندس دوست سامهون بيٺو ڊيش رهيو هو. سليم ني ديکا ڪي ان ڪا دوست سامني کڙا هوڪر مرڪي رهيو هو. يهان کڙا هوڪر ڊيش رها ٿا يعني مرڪي، مرڪي ڪهتي هين مسڪراهٽ ڪو. جي بيٽا يي آپ ڪا چيپٽر ٿا 2 ته 12 جو مين ني آپ ڪو سمجھا ديا I hope مين اميد ڪرتا هون آپ ڪو سمجھ مين آ گيا هوگا ريمارڪس نهين بولنا هي ريمارڪس ضرور دينا ريمارڪس دين گي تو مجھي پتا چلي گا تو آپ ڪو يي ويڊيو ڪيسي لگي الله حافظ.